जय जोहार संगवारी हो। आज के कहानी म सुनव एक महान संत घासीदास बाबा के, जऊन ह छत्तीसगढ़ म सत्य अउ मानवता के संदेश के नींव रखे राहिए। उही घासीदास बाबा, जेन ह अपन जीवन ला लोगन के सेवा अउ सच्चाई के प्रचार म लगा डरे राहिए। घासीदास बाबा के जन्म छत्तीसगढ़ के एक छोटे गांव गिरौदपुरी म होय राहे। सादा परिवार म जन्मे घासीदास बाबा अपन बचपन लेच भगवान म अउ मानवता म विश्वास करे लगिस। ओ ह रोजे अपन मन के शांति अउ सत्य के खोज म ध्यान म बैठे। धीरे-धीरे लोगन घासीदास बाबा के सादगी अउ ज्ञान ले प्रभावित होय लगिस। घासीदास बाबा अपन संदेश म कहे, सत्य ह सबसे बड़े धर्म आय। मानवता, समानता अउ प्रेम के राह चलव। जात-पात अउ भेदभाव के कोनो जगह नइ हे। बाबा घासीदास ह सतनाम पंथ के स्थापना करिस। ओ ह सिखिस के भगवान ह एके हे। ओ सब्बो मनखे ला सच्चाई के राह म चलना चाही। घासीदास बाबा के संदेश आज घलो छत्तीसगढ़ म जीवित हे। गिरौदपुरी म हर बछर हजारों लोग मेला म जाके बाबा ला अपन श्रद्धा अर्पित करथें। घासीदास बाबा अपन जीवन ले सिखिस के सत्य अउ समानता के राह चल केच भगवान तक पहुंचे जा सकथे। आज ओखर संदेश सिरिफ छत्तीसगढ़ नइ, बल्कि पूरी दुनिया म प्रेरणा के स्रोत आय। संगवारी हो, ए घासीदास बाबा अउ ओखर सत्य के संदेश के कथा, जेन आज घलो हमर जीवन ला सही दिशा देखाथे। ए कहानी ले सब्बो झन ला सीख मिलय के सत्य अउ समानता सब्बो ले बड़े हे। वीडियो ला लाइक करव, शेयर करव अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करव अउ ऐसेच कहानी म घलो जुड़े रहव। जय सतनाम।